रात दिन अर देहरादून, रात दिन। आजकल हमरा गढ़वाल मा एक इन बयाल फैल गे, इन भूत सवार हुयुं च कि छोड़ा घौर बूण अर चला दिल्ली देहरादून। ईं बयाल से मी भी भौत परेशान हुयुं छौं। मेरा शादी कर्यां 35 साल ह्वेगिन अर 35 साल बटै कि मेरा घरवाली मेरा पिछौ पड़ीं च के जी, किधर यूं च यख? छोड़ा यख, हम भी कखी दिल्ली देहरादून बस जौला। मेरा दगड़्या सब दिल्ली देहरादून चल गिन अर मी छौं यखुल यख रख्यूं, रयूं को। ये वास्ता इन कला कि तुम भी छोड़ा अर चला दिल्ली देहरादून अर वखी कल्या तुम नौकरी ना अर वखी बस जौला। क्या च यख रख्यूं तुम और? मिलवे सुण मेरी बांदा, जो रंगत, जु मजा अर जु आनंद हमरा गौं गुठ्यार, हमरा गढ़वाल मा च, उ भैर शहरों मा नी च। जु शुद्ध पाणी, बांजा जौड़ियों को ठंडो मिठो पाणी हमरा गढ़वाल मा च, उ कखी भैर नी च। अर जु आनंद, जु मजा यख च, उ कखी भैर नी च। अर जु शुद्ध हवा हमरा गढ़वाल मा च, डांडा कांठियों को उड़दो बथों, सुरसुर फुरफुर फुरफुर, जु शुद्ध हवा हमरा गढ़वाल मा च, मेरी भग्यानी, उ भैर शहरों मा नी च। अर जब रोजगार मेरो अपड़ो गढ़वाल मा च, अपड़ा घौर च, त मी भैर किले जौं भाई? सागै सगोड़ी च। क्या नी च हमरा गढ़वाल मा? भौत कुछ च हमरा गढ़वाल मा। कन होलूं खुणी चुची भग्यानी भौत कुछ च। अर जौं खुण नी चा, त ऊं खुण नी च। मी खुण जब मेरो रोजगार यखी च, त मेरा भग्यानी मी भैर किले जौं? त मेरा घरवाली जो चा, जब उइंक बसै नी चली, उइल बोली आज मा नी मन, त साहब, उइल कि करी कि परसि श्याम बगत मी मा ऐगे। बल ह्या मी बल बक्या मा गए छो, अर बक्याल बोल बला कि तुमर जगह जमीन खराब च, तुम यीं जमीन थें जतका जल्दी ह्वे साको छोड़ द्या। मिल बल किले भाई, बल बक्यो बोल्यूं च। मिल बल बात सुण्याल, मेरो बुढ़ेड़ दादा यख पैदा ह्वे, मेरो परदादा यख पैदा ह्वे, मेरो दादा यख पैदा ह्वे, मेरो बुबा यख पैदा ह्वे, अर मी पैदा हुयूं। आज तक यी जमीन खराब नी निकली। अर त्वे निर्भय बांध ल्हैकि, अर कन निकली जगह खराब भाई, अर त्वे मा किले निकलनी च, मी मा किले नी आंदु। मिल बल बकवासबाजी न कर, मी नी छो जाणू। महानटी, महाढोंगी बोलती। अर जब इन भी नी होया, वेका बाद उइल पता कि करे, देवता गाड़ दे। यानी कि देवता को ढोंग रचे दे कि अगर मी देवता गाड़लू, ह्वे सकद मार जो। अर जब उइल देवता गाड़े, त तुम ही खुद देख ल्या, कन देवता आणू च वीं पर देखा। आहा, ए। के कना होला यो, का गयां छिन दिल्ली? अच्छा, देहरादून। लोग भैयान कन गयां देहरादून, ए। यो बुढ़ियो को कब बटे बुनु मी, मेते भी ले जा देहरादून ता खुंदा। येन मेते नी, आहा, कन सुंदर फोटो खींचे छि यूंके। ये, अच्छा, अच्छा, ये बार भी देहरादून घूमणी छा। यो मौत भी लिया, अब बार देहरादून। अर से पुटे आमी खबर लेण। अब बोल दूं मी, कब बटे लग्यो छ, मेते भी ले जा देहरादून। हा, हा, हा। वाह। ए भाई लवरा। ऐ गया तुम? के बात च? आज तेर जो चा, ढिकाण लियूं चा, इन दिन दुफरी ढिकाण लियूं च। 12-1 बजे लोकु बैठ बैठी घासा खुणी डांडा काटियूं चली, गोर बछड़ू देखणा छि, अर तेर स्यो ढिकाण लियूं को, ते शर्म लाज भी च कुछ। तबीयत खराब होणी मेरी, पता नी तुम देखी। कन तबीयत खराब होणी तेरी? बुखार आणु मैं ते ब्याल बटे। बुखार आणु त्वे थई। मैं जाणू छो तेरे बुखार, कन बुखार आणु त्वे थई। बड़ी आ गए तू, हैं? के बात चा? ए मेरी कजान, मूला की गंध कड़ी तेरी, हैं? मूला खाणी चाहता मनी चक ठेसा। अरे कुछ शर्म लाज रख, लोगों बेड़ बुआ सी दाना काटियूं घासो चल गई नी। हला नी करे तुम मेरे गड़, बात नी करे तुम मेरे गड़। के चाहो काट सिद्धे कड़ी मी थे। लुखो बेड़ बार का गैन घासो एक देखा था, बारो देखा। वो मौत अपण बाहर भी ली गया देहरादून। अर तुमको कब बटे लेगे छो, मैं तो देहरादून ले जा, देहरादून ले जा। क्या च यो घौर मा रख्यूं को? भाई, 35 साल बटे ज्यादा बटे तेरो मेरो क्यू है, वो शादी यानी कि बर्बादी। वो यदि मेरे तुम मेरे पाथरी न पोड़ी छे हाथ धोए की, न क्या छो देहरादून? छे क्या वे देहरादून, ते पर लोग के कना छिन? लोग कन गया छिन, वो के कना छिन देहरादून? कब बटे लग्यो छो मैं तो देहरादून ले जा, घुमाणो को ले जा। अरे, पर क्या छो देहरादून, मेरे समझ बाहर नहीं चा, रात दिन छे तू मेरे पैथर पोड़ी, देहरादून। क्या नहीं चा खा? क्या चा? खलगोल वा खा, गुरो वा खा, चाउमीन पिज्जा वा खा, वो जो किरमला जन खाना का, घूमणो को वा खा, के बुना छन लोग, मॉल वा खा, सिनेमा दिखणो वा जाण, क्या नहीं वा खा? धनी रे भाई की, तू देख ढंग रो, मी थे काम करन दे, अभी मिल नर्सरी में जाणा। चल, खड़ उठ। मैं बसो नहीं, चुप रहा मेरे। अरे खड़ उठ मिल बोले। हाला नहीं करा मैं, देख, मेरी तबीयत खराब होणी। खड़ उठ झट, और मैं हूँ चा बणे लो सट, और चा नहीं ले ली तो डटोले मन तेरे कपाल में मिल खट। चल, उठ खड़। ना, मैं नहीं उठणो। मैं नहीं उठणो, जा तो मैं देहरादून। गोर बच्चू छिन, गोर बच्चू ले ली। जा तो मैं देहरादून नहीं गया। भूत सवार, देहरादून भूत सवार। घुल घुल स्या छो, वो देखा तवारे। बनी खाए पे की। ये देखा ती। ये देखा? ये देखा क्या हम जाणा लोग यो। अरे जा रहे हो तो खूब फोन बोलते थे। रात दिन में मोबाइल पर लगी रोंदा। कबर सेल्फी खींचणी चा, कबर मोबाइल देखणी चा, हैं? हाथ धोए कुड़ी मेरे पास तो चला देहरादून, चला देहरादून। तो ये बरो देहरादून को भूत सवार किले छो। देहरादून जाण त जाण बस। मेरे बसो नहीं देहरादून। मिल जो सा। हाँ, तो मैं तो छोड़्या तुम घरे जिया। मेरे बसो नहीं भैया। मैं देहरादून जाण त जाण। क्या सो देहरादून? रात दिन। हे परमेश्वर। बोल, ले जाएगा कि नहीं ले जाएगा? हे परमेश्वर। अपनी घरवाली को देहरादून ले जाएगा कि नहीं? हे परमेश्वर। काका, प्रभु तुम कुछ हाँ। मरघाटो खवे, स्वामी खवे। मरघाटो खवे से, मरघाटो खवे से तो लगो चापड़ी पूजा, फूल पूजा, पूजा मंगदा, हैं? दूध फूले पूजा मंगदा, तो इन रुकन रुक खवे छे भाई, मरघाटो मसान जो बोनी छे क्या पर घर बते देहरादून जाएगा कि नहीं जाएगा? परेशान करके रखा है तूने उसको, ले जाएगा कि नहीं देहरादून, बोल। परमेश्वर लिजोलो पर तुम अपण परिचय द्या तुम कुछ, हाँ? खवेश हूँ मैं, खवेश। खवेश? अरे तेरे जन खवेश मेरे 10 दिखे, कई दिखे, झोंक तो मैं बड़े के खवेश हो। शर्म लाज रखते ना मन्ने बे ढोंगी, नहीं बे ढोंगी, ते जा, हैं? ये रात में कोई मत करो, है। मेरे बे जब था, तेरी ऐसी के, मेरे मोर कारण तेरे ने बे ढोंगे। ये, नहीं, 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 किला है। ना, ना, का करते हो देवता? रात दिन में तुम परेशान करो मी, हैं? कबर कई छम धनी, कबर मरघाट न तुम, कबर मसान न तुम, कबर खबे न तुम चा। रात दिन तो के भूत सवार हो गया तुम। तभी तो न छोड़ो छम, जब तुम मैं तो देहरादून ले जाणा छा। कर देहरादून जा, क्या आज देहरादून धर्यो को? मैं समझ में बात नहीं आनी चा। अरे वख रे, वख जाली गर्मी मुतिल फुकेण जा, गर्मादा। ठंड मुतिल गर्मी मा घोर है जोन। उन्हीं वख ठंड लगदा। यूं घर ले जा। गरम लगदा। अपणा घौर मा रोती, गौं गुठ्यार मा रोती, डांडा कांडो देती क्या? शुद्ध हवा पाणी च, हैं? तू ढंगा रो, पांदा रो। जणे दिन मिल गया, ये कुलेल तेरे मुंह काट देण। 35 साल बटे मैं परेशान हो गयो, तेरे जो चाहिए, सुन, सुन, चली जे जिले थी, 35 साल बटे परेशान हो गयो। न क्या छुए तेरे गुण? जान से मैं शॉपिंग करो ला फूक। नहीं, ये साड़ी सूड़ी लो लो आप गुजरा। भाई, अब इन सुख रालो, अपना नोना दगड़ जाई, ना? अरे क्या चा? वे मजे तो मो फागण मा। लोग यों जान इनमें मो फागण जौन। अब तो क्यों है तब? जरूर जाते कि क्या चाहिए? लोग यों मुनु खुना नहीं तो का? यों जान इन जान। रात दिन देहरादून, वे लौड़ा खुण में मांगण जलिम पतरी भेजे, तू जैन जो जलिम पत जो न जा, वो फोन करी बुनी। बले जी नमस्कार, मिल बल नमस्कार। बस तुमुल बस जो च नौने जलिम पतरी दी चा, मिल बल हाँ बल मैं नौन दगड़ जुड़ी, मिल बल बहुत अच्छी बात आगने क्या चा। बल भाई इन चा, कि बल वो कौर बल की बल वे खुणी, तुम्हार जगह जमीन का चा। बस तभी तो बोल समझ। की वो च बल दिल्ली। तभी तो बोलो मैं देहरादून जाला, तभी तो वे को बुआर आली जब हम देहरादून जाला। क्या च देहरादून? गरम कोई नहीं रखणो, अब बुआर देवी। ना, ना, मिल भी नहीं रहा पर मैं पूछ दी कि लौड़ कख चा, मतलब कदका पड़्यूं चा, सिर्फ नि तुम्हार जगह जमीन कख चा, बस देहरादून ची कि वो सिद्धू वाला कि टूना वाला मिल बोल दे भाई, हमारा चूल्हा वाला, है ना? और तब सिर्फ अब मैं 36 साले छो, अबे तू 36 साले में तो अपण बेटी खुण छे खुजोणी कि क्या पुखुण खुजोणी छे? कुमुन छो मैं 36 साले। अरे वो नी बा, वो जै कुल बेटी जलने पति जुड़ी छे, तेरा नोना दगड़ी। कि बुनी हो, मी 36 साले छो। 36 साले छो मत। ना, तू अफू लौण मेरी बा। भ्या मुताबिक नौना खुण चौं कुछ होणा। तो तू ही आ जा बुन यख। तू छते छाले छे बुन। तू एक मती खराब हो, तू या, ये रट छोड़ दे। ना, मिल देहरादून। देहरादून, देहरादून। मिल देहरादून जाण हाला निकल। क्या तू देहरादून? देहरादून जाण मिल। देहरादून जाण तिला। ढंगा रहू, 5 साल रहू, 5 साल। वे देहरादून कुछ देख, हमारा घर गांव में क्या क्या? देख, डांडा काठियों, आहा, बांजा जड़ियों पाणी पीणी छे, तो शुद्ध हवा पाणी चा, हैं? अच्छा, वे देहरादून क्या चा? बासी सब्जी खा, बासी भुजी खाण तिल वखा। ना, और वे गरम जो चा तिला, फुक्यों चा। पहली तो काली रात पुणी चा, पहली तुसी छे बणी कारी, तिल हर काल चुंडर, हर काल एन हुण तिल वख जाए। के बात नी, मी देहरादून लोग वख बटे कि कदा गोरो यार दिन पे। गोरो है। देहरादून बटे। देखो, मैं कदा गोर भी। अशी खा सु सुणी में दे दे, तबीयत खराब नी, दवाई लाणा नी छा, और बुना लुखु बेड वर सा गई छिन, लुखु बेड वर गई छिन। त मिल पुड़ू नी राण भीतर। ना, ना, तू पुड़ू क्या छा, मैं तू देण छा कि काम पर छा। रात दिन में काम पर लगी रोंदू, नर्सरी में जो पौधा सुन पाणी डलदू, माछू ताला में पाणी भुनू छूं, हैं? और ते हुन रात दिन ताजी ताजी भुजी लाणू छूं, और ते टोए के मती खराब के भूसा और ते पर वो देहरादून को। ना, मिल देहरादून जा। अरे क्या मैं देहरादून? जांच में। आ! हे परमेश्वर। पर क्या छो? रात दिन अर देहरादून, अर मेरी बात सुन। चल पा नर्सरी में चल। वो प्याजा बिजाड़ च सैनी वो खाऊ, प्याजा बिजाड़ ब्याह बड़ो पानी चा। वे लगोण लाग, क्यारा बण्या छिन मेरा। ऊ क्यारू लगोण लाग, चल पार फटाफट चल, हैं? क्या तेरी ढोंग गड़ियों बोलती? न्याणू में, जला तुम। अरे तू देख, आज मैं कुले कार दूं, तू आज चल, ओ, चल फटाफट चल। न्याणू में तुम जला। चल, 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 चल मेरे लबरा, चल, चल, ना, मैं चल। न्याणू। ओ मेरे लबरा, ओ। अरे मैं न्याणू, तुम जला। देहरादून जाणी छे? हाँ। एक बार भूत ही सवार हो गया तो जले। भोलू जाणू छु कि ड्राइवर जाणू छु, क्या छु, नो, देख छु। वो दगड़ी चल जा। ठीक? हाँ, वे दगड़ चल जा, वे थे बुलौन मैं भी, और वे दगड़ चल जा। तो तुम जला, मैं आपका कपड़ा कोड़ा पैक करनू। हाँ, तो चल, आज मैं पहले वे प्या लगोण लाग। प्या लगोण लाग, ए, बहुत टाइम चा, रात ही कर अपना पैक कपड़ा जू कर रही। चल, आता फटाफट सुन। हाँ, चल, चल। वो को, पता नहीं क्या चीज, ये कल्याण पर भाई, है? हमेशा जो छु भूत सवार देहरादून। ये कब छाओ? है गई? की कन मिला? ये प्याज गोड़। कौन से गोड़ प्याज है? कर है गोड़, चलो ये गोड़ फटाफट गोड़ चल। गोड़ तो तिल चल जाता है प्याज गोड़ थी। कर सरो नो पाड़ दूँ ये तो। डांगर गोड़। न पर कन भूत सवार हुए बोल, तू ये पर नहीं बोलण दूँ, हैं? कन ये कोटे नाच ले, त्यो से देहरादून जाणो को। कन बुढ़े तुम मैं पिसनी, मैं आज अरे पर चुची ये बुढ़े दो, कन जाणी छ तू देहरादून, क्या चु खा? दुनिया तो जाणी छ, मेरा नंग भी खराब है ना, ठीक देखा। ना, ना, दुनिया जाणी छ। क्या अच्छा, क्या हवा पाणी हमारा गाँव गुठियार मा, है? क्या रंगत हमारा उगचा, है? आहा, आनंद ही आनंद छ हमारा गाँव गुठियार मा। कोई ये समझ में आणो कने बड़े गुडुन, मैं नंग भी खराब होणा छिन। न का नंग होणा तेरा खराब बोल थी। जरा ढंगाल गोर चुचु टाइम जरा घरा गोर बछुर भी नहीं, वो भी लड़ी नहीं। कम लगाणे कचाग। अरे तो गोर जरा से भर देनी चाहिए, ये खर खारिया हटो। छी, मैं तो कुछ समझ में नहीं आणो है। बस तू इतके नहीं समझ में। मैं तो गुडुन। काम धंधा तेरे बस छा कुछ नहीं चा। भूत सवार हुई तो पर देहरादून को। भूत सवार होगा तो पर देहरादून। और काम कोना नखरा छिन, सारा नखरा तेरा काम कना छिन। ठीक छा? पता नहीं क्या छिन पर भाई हो। ना, ना, सीधा देहरादून, देहरादून। काम धंधा तेरे बस छा कुछ नहीं जान में लोगों बाबा। अरे। अरे, खोले, खोले, चूची फटाफट गोड़ते थे। चला यार, घर जरूर। कन घर चला, चल, गोड़ थे, मैं अभी पानी डालना, वो सगड़ो मेरे पानी डालना, प्याज में पानी डालना। ये गोड़ फटाफट तो वो भैर, हाँ, ज्यादा नखरा नखर। उखने भाई, एक नाच लोगों चौक देर नखरा छिन, सब जाना नखरा छिन का। गोड़ दे जन ढंगल गोड़। अरे, प्याज डाल बड़े नु यार। अरे तू प्याज डाल दो बाल मेरे बोले। अरे छोड़ यार, चल, चल भाई, चल, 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 खड़ो। ये सारा प्याज खराब कर लियो। वो बाड़े में प्याज। नखरा देखा तू, नखरा माचे तन। अरे पता नहीं क्या दिमाग खराब होगा। चल भाई। जान भी चा, है, अबे कर फटाफट बुढ़े से मतलब मैं नखरा करूँ सो जरा। है, कौन से मैं तो काम करा नहीं चाहूँ तो जरा इन चिकी बुढ़े तो इन लोगों के न्याणो चाहिए देकर भेज देता खुद। बोलता मैं देहरादून जाऊँ। अब पटाई छाई चा। हाँ, माणी ग्या आखिर बुढ़िया। तो चल कपड़े लत्ती कपड़े पैक करनी मिला घर मा। आज त भौल जाणा मिल, ट्रेन मा रौलू, ट्रेन मा जौ ना, ना, गाड़ी मा। आहा, देहरादून सैर करो। तैयार होणी चाहिए, सौल भी छोड़ के खा, ना वो ठंडा मुन ला, हैं? वो कौन जब भूत सवार होगी के फूक 2-4 महीना घूमे आली, अब की कन मिल भी घूमे आया 2-4 महीना। अब वो कौन फोन कर बोलूं कि तेरे बुआ नहीं भाई, ये ना तो ये एक साइड है, नहीं चाहिए बोला थी, हैं? ये होएगा तू तैयार? ये? ठीक लगणू मी तैयार त ह्वे गयो। ठीक लगणू होलू, ठंडू भी होणू बेचारा। ऐ गयो होलू सु ड्राइवर। घाम भी ऐ ग्या पार धारू बा। ऐ जाली नहीं तवेर तक। ए लवरा। हाँ। होएगा तैयार? हाँ, हाँ, ले ले, से बैग फटाफट। ले। धर्यु तो जानता हम खुद के धर्यु चा। कपड़ा धरी ना अपना पूरा। सब कुछ धर्यु मैं। सब कुछ धरी नहीं। और शॉल ले, वो शॉल तुम्हारा। ये शॉल भी ले जा। आ धन क्या जो बैग रोड हम तक तावा। हम रोड मा जा भूत सवार तो तू पर देहरादून तो जाते तो ले जाते मैं नहीं आऊं छूं। मैं तबीयत खराब होने ले जाना लगा तो ले। चल, अब वो ना न्याय वाला का हो गया वो। न्याव ड्राइवर सा कुंडा। न्याव होला वो लौड़ो। अरे बोड़ी आ गई मैं, चलो। ले बुआ, ये बैग ले जा। हाँ, दे मैं। चला, तै गयो है? हैं? जान छो मी। जान छे? हाँ, मैं फोन करता। ब्याह तो जो चा। होटल मा बैठी कड़ाणी छार, आ जो चु सु आई, एक होटे नाच। कै दिन बटे लग्यो मिल देहरादून जाण, आ तो मैं ठीक हो गयो मी। लगणो छे छो ना बांध। मैं फोन। अभी छोड़ी नहीं जावा। टाटा। बैठे। चला ते गोरू ते घास पाण दे दिया और गोड़ गोड़ बैठ दिया। ठीक चा? अच्छा, तू है, मेरी तो कई चिंता छे, तो कई फिकर छे, तो जानी क्या होण छे? देहरादून नहीं जान, मैं शॉपिंग करने को। बा, तेरा देहरादून। चला, तभी जान छे। जा, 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 संभा जा। बाय, टाटा। कर अपने काय में फटाफट, फटाफट, हाँ? अब क्या पाणी छे, जेल संभाल ते मारे। गाड़ी वो बिचर कबर बड़ बोलूं कि गाड़ी छूटेली। जा, जा, जा। रोने जा, जा। अरे तू तो बहुत पैसे वाला तू ना बच्चा। हाँ? अरे, अरे किला छे तुम्हें, अरे। मैं काम रोने जा, जा। चल। डाली डाली फूलों की, तुझको बुलाएंगे मुसाफिर, तेरे उत्तराखंड में। चल। बादलों की ओर ते ओर वादियाँ, गीत सुनाए मीठे मीठे मेरे उत्तराखंड में। हो चल। मेरे पहाड़ को, हो पीजो रे मेरे पहाड़ को, मेरे उत्तराखंड में। अरे तुमुल भी सुणी कि उ जी नी छा पल खोला का? हाँ। ऊन बल अपण घर वाल देहरादून भेजले। हाँ, किलाई? अरे तांडा मची रा उ बुडुड़ी को। हाँ। अब बाकी बातें बुडुड़ी भी नी है। तभी ता। आ की सुंदर हो भगवान, उ जी का तो सीधा साधा आदिम छिनी। हाँ, हैं? हाँ। चल, बेट बरी फर त रै दूर, पर आप तो बुढ़ियो फर भी लगणो है। हाँ, तभी ता। उन तो जाणो भूत सवार ह्वेग्या, ऊं फर भूत सवार। हाँ। और वो चा, मैं तो देखी त हैरान ह्वेग्या। तभी ता। हम तो की सुंदर यूं पहाड़ों मा छा हैं, स्या पर घुघुत भी बसणी छिनी। आ तख उन मिलन त न। तभी ता। मतलब ही नी चा। ना। पर की कन वी पर रोल बोल हुई रा कि लौड़ा दगड़ जाण साहब, लौड़ा दगड़ जाण। अबे, अबे, और वो तो खेती बाड़ी कै सकणो न? ना भाई। ना भाई, पर कोई खै नी जाणो चा, और कोई पै नी जाणो चा। पै नी जाणो चा। पै नी जाणो चा, है ना? और की सुंदर, हम त अभी घास कोया छा। तभी ता। आ जरा घास करला। यो गौड़ चा। बस। अब घर गांव मा राण, त एक गौड़ भी पलनी चा। एक गौड़ भी पलनी चा। चार इंगाण, दूध पीण, त उख कन त छेई चा। कन? हैं? हाँ। और तख उनसे मोला दूल धींगड़ पुड़ुला, आप पता चलनी थई। आप पता चलनी थई। अगर उल्टा कुछ मोला खाल। अर उल्टा खुटरो घौ नी आलवा, ई बात ही शर्त रख्या। अबे, वो त का सुंदर आदिम छिने। तभी ता। नी छिन वो? हाँ। वो जी का सुंदर आदिम छिनी। वी त बणो चा। अर वो घरवाली कि साहब मेरे देहरादून लौड़, आ फूक लौड़ त नौकर चा। हैं, वेल त नौकर कनी चा। आप त रह लेंदा घर मा। आप त रह लेंदा। हैं? वी ता, कन जमाना होल है। तभी ता। यार, आप तो बुडुडु फर भी इन वो ही पंखा लगणा छन। पंखी त लगणा छिन। हैं? आ फूक हमल की कन? तभी ता। हट, जो अपण परिवार मा जी कौर, हमसे क्या? पर इन जगह हर कै थे हमल अच्छी सलाह देण। कन्ना? बुरी त नी बुन। पर कांडे लगिन ये जमाना मा चुची, कन कांड लगिन ये जमाना मा। हाँ, तो जमाना तो वे गया। जवान त रै, पर बुड्ढ्यू फर पंखा लगणा छिन, उन जाणा। ज्यादा बुड्ढ्यू पर त लगणा छिन। देहरादून जाण, देहरादून, हाँ। अब पता चल मी ते। तभी तो। भगत उल्टा खुटरू घौ न्याल ना, त ई बात ही शर्त रख्या। रात दिन लखड़ा फणो को, कबर कखी, कबर कखी लगी लग्यां रंदनी। तभी तो इन कौन कख पौणा वेला? नी पौण में। जरा चा बणोलु, पर बणाण कन के ची, डब्बा हुंदा। तुमरो डब्बा ची यो। अब बोल त छ्या वेल कि माँ या मा चा बणे पर न हो, मी मा करंट आलू। हैं? अरे, एक त भितर ही भितर कोई क्या त पूछणु भी नी चलना, मेरे तक कुण जाण पछाण हुई चा भी। हैं? अर जरा मॉडर्न त बण गयो ना मी खुन देखी, पर मन नी लगणु मेरे खुन सूट सलवार पन त मिल सीखेली। लगणु त छ्या छ मी ना बांदा बा, पर क्या करुलु? हैं? अरे दू जरा चा, पर कन के धरोल चा यारा। एक देख त मे लौड़ो जलेबी डब्बा भी लग्युं चा। माँ बल जलेबी खैले है। अब बनी बनी चीज त आणी छिन न मेकु यखा। पर क्या करुलु, क्या करुलु? जरा खै ल्यूंदु। चीज त आणी छिन, पर वे बुड्ढे बिना दिल भी नी लगणु मेरो। हट रे, हैं, सकुन त बोल्दिन घर गौ, बल कुत्ता भितर नी आ चांदा, यू त इख आणु च मोरू बा, ये त सनी गिजयु च, कुत्ता त खूब सुंदर चा। अच्छा, ते त भी दीण। अरे, मंगणू छ यू, मंगणू को, ले, हट। यो घौरम त कान रख दे, हम कुत्तों ते दूर दूर। और बुला, कयूं च एक जमा कड़ी, कड़ी भात बणी बल पर बणाण कन के च मिन, मे त यू डब्बा ही जगह न्याणू चा। कन के बणोलु? हैं, के करुलु? क्या को बुलुल कि ये डब्बा जगे दिया, कोई नी हो तक हुआ। कुछ भी नी दिखाणु चा, कन रोई च तान तो घोर। ऐसे बड़े त मैं घोर ही ठीक छो। वे बुड्ढे बोले छे, "ए बुड्ढनी, निज निज ते बुढ़ाण थे मति खराब होनी।" अब मैं लुकूं सका सौर कर लुकूं त देखी, हैं? नहीं त भूख लगणी चा, नहीं कोई छिन बगल पड़ोसी, लुकूं आपसे मतलब च। अरे खै कि मैं यो कुर्ते सलवार पहन जे खूब सीखे, तभी बोलदिन जन देश उन भेष, जन माहौल मा जावल, तनी राण पुर्द। और उस, तू थोड़ा साइड भी छोड़िन मिल, और बुढ़ेल बणु बटे त मॉडल बणी आया। अब मैं त इन लगणु चा कि भूखी राणा दिन आण वाला छिन मेरा। यू डब्बा न मैं त जगाण आणु चा, और डोर मैं त लगणी कि नोमे में करंट लगोल, हैं? और घौरम त बुढ़े पके पुके की दे दूं छऊ, और कबेर में इने, कबेर उने, खोली खोली हूँ। अब मैं यूं को फोन कर पहले कि मैं बसोनी ये देहरादून है। ऊं त बोलल छ कि निजा चुचे निजा अपुर घौर त अपुर घौर। अब मेरी जिद छ कि मैं देहरादून जाण। ओ फोन, ये मेरे ठकुराइन फोन कन बैठ गया भाई। हैं? हेलो। हेलो। हाँ, बोल बा, मेरे खंडे छिरी, खूब छे राजी खुशी। क्या बात है? अब तो तू देहरादून जाके मैं भूल गई, बिसर गई। हाँ, हाँ, आ गया याद। हाँ, हाँ, चा खुद लगणी चा। हाँ, तू बैठ तो तू, ऊपर ते हुसरा कांड हमना चिनी छे, ऊपर तो तू एक बार जो भूत सवार हुई छो कि देहरादून जा। घौर आणू छो मी। मैं त एक जमा अच्छु नी लगणू। जाणू छो, जाणू छो। अच्छा, टटकार हुणो वाला। हाँ, ऊपर ही तो तुए पर, हाँ। ये ना मर्च लगे छे के? हाँ, अच्छा। ना। हाँ। हाँ, तुमुल बोलल छो। ना, ना, ना। अब मैं ठीक छो राजी खुश, हाँ। अच्छा, खुद भी लगणी चा। बहुत बढ़िया, अति सुंदर। अच्छा, बोले छो मैं तुए, ना जा, ना जा, अपना गढ़वाल छोड़ी, ना जा, ना जा, ना जा। हाँ, तो ठीक तो छी, तुए तक के तिलम जात शहर घूमणी होली, इना होने जाणी होली। ना, ना, मैं घौर आणू छो, मैं त भरी नौकर लगणू च यख। मिली नी मार त मु बोल्यू। खट्टी मीठी चीज खाणी होली, डोसा खाणी होली, आहा, चाउमीन खाणी होली तू, बन बन किस्म खट्टा मीठा खाणी होली। हाँ, अच्छा, अच्छा, मेरी याद आणी चा। ठीक। हाँ, हाँ। ओ बरी तो तुए पर भरी लगी छे, चला देहरादून। अर चला देहरादून। बात सुण्याल, अबेर मैं काम करणू छौं, मेरा बाबा सी देख, मीट धरी चूल्हा मा, मीट पकणी च। हाँ, मीट धरी मैं चुची। बाबा, बाबा, बाबा। हाँ, च्यवनप्राश भी लयूं मेरो। अच्छा। हाँ, हाँ, मेरो ध्यान, चिंता न कर, मैं अपणु ख्याल फिर रखुल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो कोई बात नी चा, अहिले ठंड मा मठु करी, अहिले कोई बात नी चा, 2-4 महीना घूम ली तखा, मैं ठीक ठाक छौं। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो, अबेर मी टाइम होणू चा। अच्छा, जब खाणू पीणू खाओ, तब करो तेरी बात। हाँ, हाँ। तू रोणी क्या छी? उबेर तो त्वे पर भरी होणी कि जाणू छौं मी। हाँ, ले, ठीक ह्वे। बंद कर फोन, चुप। हे, घौरम त इन छा कि फट चूल जगा, अर आग भी तापा, अर इख मुनु छम ये यूं सिमटा भितर ये ठंडा मा, हैं? अर कबेर यू डब्बा जगोलो, कबेर आग लैट आली कि नी आली, अबेर तक त मी भुक्या भूख मर जोन न भयो, मैं बस वो नीचे खा, मैं त जाणू छौ बोल घौर। ये त आण दुलो, बुलुलो, वे बैग त उठे कि बोल घौर चल जोन। दीदियों, हे भुल्यों, हे दीदियों, हे भुल्यों, टक लगे क सुण्याल, देस नी जाण, भुल्यों देस नी जाण, देस नी जाण, कते विदेस नी जाण। हे दीदियों, हे भुल्यों, हे दगड़ियों, देस नी जाण, कते देस नी जाण, अपड़ा पहाड़ मा राण, अपड़ा पहाड़ों मा राण, पहाड़ों मा राण, बल पहाड़ों मा राण, दफे देस नी जाण, विदेस नी जाण, कते नी जाण भै देस विदेस। अपड़ा घर गौं मा राण अर आराम से राण, हंसी खुली राण। अर मी त देस बटे कि घौर ऐ गयो।